तो बच्चों अब शुरू करते हैं छह का पहाड़ा। मेरे बाद बोलिए। छ एकम छ, छ दूनी 12, छ तिया 18, छ चौके 24, छ पंचे 30, छ छक्के 36, छ सत्ते 42, छ अठे 48, छ नवा 54, छ दहिया 60। एक बार फिर मेरे बाद बोलिए। छ एकम छ, छ दूनी 12, छ तिया 18, छ चौके 24, छ पंचे 30, छ छक्के 36, छ सत्ते 42, छ अठे 48, छ नवा 54, छ दहिया 60।